बजरंग, ओ बजरंग, बजरंग रे, कड़ै हो तेरा छोरा? के कर दिया मेरे छोरे ने? तमने सूं खा रखी है के? अक म्हारा नाश करणा है। अरे बात भी बताओगा, इसा के हो गया? घणा स्याणा मतना बणे, सारी बातां बेरा तने। खांते कमांते आच्छे ना लागते के हम? म्हारी दुकान ठीक चाल रही थी, तेरे छोरे नै आके उड़ै बराबर में दुकान कर ली, अर जो सामान हम बेचां वो सामान बेचे है। क्यों भाई? अरे या कौन सी बड़ी बात होगी? जगह जगह दो दो तीन तीन दुकान कट्ठी हैं। अरे जब उड़ै जड़ गड़ रही सै के, भतेरा बाजार पड़्या है, उड़ै क्यों ना करी भाई तने? चाचा नू बता, उड़ै बाजार में दुनिया भर की दुकान है, मन्नै ए कर ली, तेरै आंट लागी, औरां नै रोक दे ना, कितने कर रहे। तन्नै सारी बेरा बजरंग, तेरे मेरे ग्राहक एक सै, ज्यां ती मेरै आंट लागै सै। चाचा, या तो भाग की अर व्यवहार की बात सै। तै बढ़िया करेगा तेरै आ जाएंगे, मैं बढ़िया रखूंगा तो मेरै आ जाएंगे। नू भी सब अपणा कर्मा खावैं कुंडू। तमने अपणी करके देख ली ना, इब खसिये के होया करै मैं बताऊंगा तमने। बात सुण ले, दुकान नै चालण नहीं दूंगा कती, चाहे मेरा नाश हो जाइयो। या कौन सी बात होई? बाबू, जा चाचा, कर ली तेरे ली, दुकान तो चाल लेगी। टाइम बताऊंगा वो तै। बोल भाई, या भी जिद्दी होगी। कोई बात कोनी। फिर आपणे किते और कर ल्यो। तू टिप्पण बांध दे, घर का काम संभाल, जो करणा हो मन्नै सारा बेरा के करणा है। के रहा बाबू? के रहणा था, वा कहावत सुणी नहीं तने, लातां के भूत बातां तै ना मान्या करें, इलाज बांधणा पड़ेगा उनका। तो फिर इलाज बांधण तो गए थे, थारे पै कोनी होया? बात सुण ले मेरी, चाहे दुकान का माल आधे रेट में बेचणा पड़ जाइयो, चाहे बर्बाद हो जाइयो, पर उनकी दुकान चालणी नहीं चाहिए डिम्पल। यो रास्ता ठीक ठोया बाबू तने, उस फद्दू आदमी के कारण तू अपणा आप नै बर्बाद करेगा के? किमे हासिल ना होणा उसतै। बड़ी बड़ी बात तो मारण लाग रहा सै बेटा, तू बता दे के इलाज सै? रास्ता तो बाबू तेरे लाई अपनाणा पड़ेगा। जद सारे सामान नै ठा के रोड पै बगा के मारूंगा नै, वै तो बाबू बेटा खड़े खड़े मुंह कान देखेंगे। उनकी के इतनी हिम्मत है, वे सहमी बोल जां। फराटा, तम सारे हाण हंगे आली बात ना करया करो। प्रशासन भी किमे चीज होंदी होंगी, क्यों कानून नै हाथ में ल्यो हो? किम्मे कोनी हो, सब क्यां का मुंह पेशाब लिकड़ेगा जद मैं जाऊंगा। तू घणी बीच में फाचड़ियां ना तोड़या कर, सदा ही नीची करवाणी आएगी तने म्हारी। जाके अपणा काम कर ले। माँ, तू भी भीतर नै जा अर इसनै भी ले जा, जा। आंगे के बड़की ना बगाया करें, दिमाग तै भी काम ले लिया रे कदे। ले लो फिर दिमाग तै काम थाम ए, अर जब थाम हाथ खड़े कर द्यो नै, फिर मन्नै याद कर लियो, मैं दिखाऊंगा काम किस तरह करया करें अर गेम किस तरह खेल्या करें। तो ठीक सै, बता देंगे भाई। दिमाग में एक आइडिया आया सै बेटा। बोलो। तेरी साली के कर रही है आजकल? उसका तो कॉलेज पूरा होया है। अक्षय। हाँ जी। कल दुकान में दो जणे कौण बैठे थे? वो तो यार दोस्त थे। इस तेरी यारी दोस्ती नै दुकान तै बाहर रख, दुकान में नहीं। जीजा, वे तो 10-15 मिनट बैठे थे। 10-15 मिनट तो बहुत घणे हो हैं। दुकानदारी खराब करण खातर तो 1 मिनट काफी। ये लंगोड़े बिठा हुआ ना, तो सारा काम फेल हो जाएगा। फिर न्यू आगत कोई चाल के आ जाके दबाए जा हैं, अर यो के जाणै है कौण किसा है। दबाणे पड़ेंगे। चाल, मेरे गेली चाल तू। आ जाऊंगा मैं थोड़ी देर में। रोटी बण गई के? दो रोटी रह रही हैं। चल, दिन में लेण आ जाइए। आजा। एक भगती ऐसी चीज जगत में, भगती ऐसी चीज जगत में, भजन करे उन्हें बैदी के। हरि कीर्तन गाए जाते यो मैल गात में के भी के। संतोष बराबर धन कोन्या, संतोष नहीं उड़ै हो सै भी के। भजन करे तै मोक्ष मिले भाई, मोक्ष मिले फिर भी के। भजन करे तै मोक्ष मिले, मोक्ष मिले फिर भी के। आंख ले रहे हो के बटन, देख के नहीं चला सकते? बच्चा नहीं दिखा सामने? पहले अगले तो चोट लाग रही है। गाड़ी चलानी आंदी कोनी, ठा के चाल पड़े इसने। किसी को दिल नहीं देंगे, किसी पे ना मरेंगे हम। म्हारी मस्त आंखों ने ये कैसा हाल कर डाला कि ये दिल चीज क्या है, मांग लो तो जान देंगे हम। देख के चलानी चाहिए गाड़ी। बस इबे, वो छोरे की गलती है, वो आगे आया है। उसकी क्या गलती होती? बालक सै वो तो, उसने ज्ञान है? सॉरी जी। कोई मुंह तोड़ के जांदा रहेगा थारा? या तो मैं थी जो छोड़ दिए थम। दो पीसे के कमा ले हैं, सड़क ने अपना बाप की समझ बैठे हैं। अब बोल हमारा क्या होगा, ये गलती कर बैठा है, गलती कर बैठा है, ये गलती कर वो रोड खाली पड़ा, उड़े तो ले जाने। गलती कर बैठा है दिल। ना आया है? म्हारे घर तो फोन आया था। क्या हो गया? वो बेबे तो बात करूँ थी, मेरे चाचा वाली छोरी का ब्याह है ना। बाकी तो सारा सामान हो गया, एलईडी, अलमारी और फ्रिज रह गए। फिर मन्ने न्यू कह दी, अलमारी तो बेबे हम दे देंगे। ठीक सै तो एलईडी फ्रिज भी दे दो। इतना के ब्योंत सै, अलमारी का तो कर ही देंगे। कोई बात कोनी, मैं पीसे कर दूंगा अकाउंट में, लेंगे जब दुकान में बता देंगे मन्ने। ठीक सै। कह दिया उन्हें। रोटी लेके जाओगे खा के? बांध दे। सुनो, आ गए आप? हाँ। वो बाजार में जाके आना था मन्ने। फिर फराटा घर नै था, उसने ले जांदी। किमे और सामान भी लाना था, आप चाल पड़ते। कित भेजे भाई तू मन्ने? बाजार में जान की कह री भाभी भाई। फिर ले जा, मेरे क्यों गल में घालै है? अरे रोटी खाण आया हूँ, फिर दुकान पे भी जाना है मन्ने उल्टा। दुकान में बैठण ना बढ़िया ना, हमने वहां चला रखी है, भट्ठा बैठा दिया उसका। बाबू और बेटा दोनों लागे रहो, परेशान, 20 रुपये लेके बड़ो घर में। तन्ने ना आवै बात, इब बाबू का होटल में खावै है, जद खुद की कमाई करेगा ना, जद बेरा पाटेगा अक 20 रुपये के हो हैं। तुम किन बातां में उलझ रहे हो? मेरे तै न्यू बता, मन्ने बाजार में लेके जाओगे या ना? एक बात बताऊं तन्ने मैं, टूक घाल ले, वो बढ़िया रहेगा ना। बाजार में छोड़ आऊंगा, कुल्फी बेचदे हांडे जाइए। भाभी, ये बाजार बुजूर ने भूल जाओ, इनका बाबू बेटा के एक के दुकान का बहम लाग रहा है। मेरी मानै कोनी, और नू ये दुखी ए पाए जांगे। तुझे ना देखूं तो चैन मुझे हाँ मधु, के कहती? आता नहीं है। वो उनकी शादी कोनी उड़े? हाँ। उड़े कन्यादान के दे दिए। 1100 रुपये? हाँ। ठीक सै, दे दूंगा। ठीक है। उनका भला हो जाए, बेचारा जमा गरीब माणस है। हाँ। ब्याह है? हाँ, ब्याह है भाई। ला, मेरे भी दे दिए फिर। के नाम लिखवाना है? गुप्त दान करवा दियो। 5100? हाँ, सॉरी जी, उस दिन खातर। आप क्यूं सॉरी बोलो हो जी? सॉरी तो मन्ने बोलनी चाहिए, मैं आपने गलत इंसान समझूं थी। मन्ने बेरा जी, गलती तो मेरी ही थी, जिब्बे आपने मेरे ते इतनी सुनाई। अच्छा, एक काम करोगे, मन्ने भी ड्रॉप कर दोगे? मैं तो जी उस दिन पाछे खुद बस में जाण लग गया। पहले गाड़ी सीखूंगा, फिर रोड पर ले आऊंगा। कोई ना, आपके साथ तो मैं बस में भी चाल पड़ूंगी। अच्छा। चलें? चलो ठीक है, फिर आप ही दोस्त हो गए आज पाछे, हैं? हाँ, दोस्त। ठीक है, आ जाओ। अक्षय। हाँ बेबे। के बात है, आज टिप्पन में रोटी नू की नू है, खाई कोनी? खाऊं कित तै, जीजा 3 बजे आया है। 3 बजे आया है? हाँ। सुणो हो, कित जा रहा था? मन्ने तो ना बेरा। कड़े जा रहे थे 3 बजे आए, रोटी भी ना खा राखी? एक लड़की की शादी थी, उड़े चले गए थे, खा ली थी उड़े। फिर आप तो कदे छोरियां के ब्याह में रोटी खाए ना करो, आज क्यूकर? खानी पड़ गई थी उड़े, चिपट गए थे। फिर पहले बता दिया करो ना, नाज खराब होई थी इतना। बता दूंगा। अक्षय, तू जा, मैं इस मकान में देखूंगा, आज मिस्त्री आवैंगे, हिसाब किताब करवाऊंगा, जो काम रह रहा वो भी करवा लूंगा पूरा, है? ठीक है, जाऊँ मैं तो। सा टाइम है आण का? कितनी देर होली मन्नै आड़ै खड़ी नै। फिर गुस्सा में क्यां तै हो रही है? काम हो भी जाए आदमी नै। अर तेरे तै ज्यादा तावळ मन्नै आण की। देख राखी मन्नै तेरी तावळ। 11 बजे का नाम लिया था तन्नै, 1 बज रहा है। धूप देखी कितनी हो रही है, परेशान होगी मैं। कोई बात नहीं, चल, पां पकड़ूं तेरे? पां पकड़ूं तेरे। हंस तो ले एक बार। आ जा जल्दी। इबकी बार तो मैं फेल होऊंगी पेपरां में। क्यों? क्यों के थी, आई तो थी कॉलेज में पढ़ण खातर, अर पड़ गई तेरे चक्करां में। घर के नू कहवैं हैं, छोरी किताब ठा ले, किताब ठाऊं, उसनै खोलूं, तो उसमें तेरा ही मुंह दिखै है, करूं के? किताब का शीशा बणा दिया तन्नै भी, हैं? और पागल होगी मैं तेरे प्यार में कती, और किमे दिखता ही कोन्या तेरे अलावा मन्नै। मेरा भी ये हाल हो रहा है यार, ये तो। सच में? और क्या तो? फिर तो दोनों प्यार में पागल हो गए आपां, हैं? अच्छा। अखबार में छपवा दो। आप आ जाएगी नूर, थोड़े दिन। हैं? मेरा तो काम भी छूट गया। क्यों? यार, दुकानदारी का किसा काम हो है, टाइम देणा पड़ै उस ताईं, उड़ै बैठणा पड़ै है। जब दुकान में बैठूंगा, तो तन्नै टाइम कोन्या दे पाऊँ। दिल तो मानता कोन्या तेरे तै दूर रहूँ। फिर अपणे घरां ले चल मन्नै ब्याह करके। देखूंगा ध्यान, करूंगा कोशिश। चल, चल, नहीं तो आजा। कोशिश के करेगा? ब्याह तो करणा ही पड़ेगा। आ जा एक बार। के बात? ब्याह आली बात पर तन्नै कोई जवाब ना दिया, चुप हो गया। तन्नै बेरा है यार, मैं शादीशुदा हूँ। हाँ, बेरा मन्नै इस बात का। और देख नै, फिर भी मैं तेरे तै कितना प्यार करूँ हूँ, तेरे तै ब्याह करण नै तैयार हूँ, पर मन्नै इसा लागै है तू प्यार कोनी करदा। प्यार तो घणा ही करूँ हूँ, लेकिन यार कुछ मजबूरी भी हो है। तेरी मजबूरियां नै देखेगा, अपणे प्यार नै देखेगा? चलो, टेम पै छोड़ दें या बात। अच्छा, टेम पै छोड़ देगा के, के मतलब है? मेरी जिंदगी बर्बाद करके और टेम पै छोड़ देगा? अरे, ब्याह तो करांगे, रुक जा एक बार। हाँ, ब्याह तो करणा ही पड़ेगा। तो घर के हैं, उन तै भी बात करांगे। तो या बात पहलां सोचणी थी। तो फिर गुस्सा में हो जा है, करूंगा, तेरे बिना मैं कोन्या जी सकदा। हाँ, तो या बात कह, नू ना कहवै टेम पै छोड़ द्यां। मेरा तो जी लिकड़ गया था। चल किमे खावां पीवांगे, भूख लग रही है मन्नै भी। आजा। आजा। भाई राम राम। राम राम। कित चाल पड़्या? बस गाम कान्नी जाके आऊँ था। वो सरपंच तै बात करके एक ट्रॉली माटी करवा दे आड़ै, देखिए के हाल हो रहा है। सरपंच तै मेरी बात होई थी, इस गली की ग्रांट पास हो रही है अर चमासा काण ईंट कोनी आ रही, पक्की बण जाएगी इब। इसनै तो छोड़, थम दुकान क्यां तै कोनी खोल दे? बस भाई, टाइम सा ही ना लागता, कदे किमे काम लिकड़्या हो सै, कदे किमे काम लिकड़्या हो सै। अरे, इब तो सीजन चल रहा है। भाई, उस दिन तू सही कह्या था, जो नसीब में हो ना, वो ही मिल लिया करे। इब म्हारे नसीब में सै कोना दुकान खुलनी। तेरी तो बढ़िया चल रही होगी। बढ़िया चल रही है। बजरंग टाइम टू टाइम दुकान खोल रहा है और ग्राहकां की लाइन लाग रही है, उसनै तो रोटी खाण की फुर्सत कोनी लागदी। या तो बढ़िया ही बात सै, बढ़िया काम चलना चाहिए। बाकी उस दिन जो बात थी, उसका बुरा तो नहीं मान रहा है भाई, छो था। कोई बात कोनी, के बुरा मानना। अर जिब भाई किसे का काम पै असर पड़ै है ना, गुस्सा तो आए जाया करे। अरे, सबका अपणा नसीबां का सै भाई, मेरै बहम हो रहा था खामखा। कोई बात नहीं, करवा दूंगा 2-4 दिन में या। हाँ, और क्या, आण जाण में दिक्कत बणै सै भाई। ठीक सै। ठीक सै। के परेशानी है? परेशानी इसी है, जब ए तो एकदम बुलाणा पड़्या। तो किमे हो भी गा के, गोली चाल गई, फोन पर फोन? किस तरह बताऊं मैं, मेरे तो कुछ समझ में ना आ रही। किसे नै किमे कहा तेरे तै? ना। तो? मैं माँ बनण आली हूँ तेरे बालक की। माँ? तू इस तरह के बोले है? माँ, तन्नै के बेरा कोनी, इतना सूधा ना बणै। अरे, इसी कोई बात कोनी मधु, मैं तो न्यू सोचूं हूँ, शादी तै पहले थोड़ा है यो ठीक कोनी लगता। अच्छा, या बात आगे बढ़न तै पहला सोचदा, जो इब कहवै तू, ब्याह तै पहला ठीक कोनी। तो मैं दोनों एकदम को दस ना, तू ठंडा दिमाग तै सोच। अर मेरी बात सुण, घणे रास्ते हैं अपणे पे, पाछै देख लेंगे ब्याह पाछै, एक बार तो इसने करवा दे। के करवा दूं? के कहणा चाहो तू? मैं जो कहणा चाहूँ तन्नै ही बेरा है। अपणे पै और कोई रास्ता तो कोनी। क्यों कोनी रास्ता? ब्याह कर मेरे साथ, सारे रास्ते अपने आप खुल जाएंगे। अरे इसने गिराण की बात तो मेरी सारी सहेलियां ने बेरा लाग गया इस बात का, वे सारी मेरे घरां बता देंगी, फिर कित जाऊंगी मैं? थोड़ा टेम तो दे मन्नै मधु फिर। सही कही थी किसे ने, प्यार आंधा हो है, और वो आंधा प्यार मन्नै तेरे तै करया, मन्नै तेरे पे कितना भरोसा करया, अपने घर क्यां तै भी फालतू, और तन्नै के दिया मेरे ती बदला में? कोई बात ना, मैं अकेली पाल लूंगी इसने, मन्नै किसे के सहारे की कोई जरूरत कोनी। और नहीं पल्या ने तो किते कुआ जोहड़ देख के डूब के मर जांगी। इसी बात क्यों करे है? और किसी बात करूं मैं? मैं नाट्या हूँ? नाट्या कोनी ने, तो तन्नै हाँ भी कोनी भरी, बीच बिचाले छोड़ दी मैं। और हाँ, एक बात और, सच्चा प्यार करणिये न्यू सवाल जवाब ना करया करें, सीधे हाथ पकड़ के अपने घरां ले जाया करें। तो तन्नै के लागे है, मेरा प्यार झूठा है? हाँ, झूठा है। झूठा नहीं तो ले चल अपने घरां, दिखा दे सारी दुनिया के आगे अक मैं मधु तै प्यार करूँ हूँ। एहसास नहीं तुझको। पक्का? हाँ। मैं प्यार करूं कितना। रजनी। या कौन है? या काम करेगी, दो एक कप चाय के बना। काम करेगी? हाँ, कोई काम चाहिए इसने। झूठ क्यों बोलण लाग रहा है? सच बता ने, बता इसने, तेरा मेरा के रिश्ता है? बता दूंगा तो। के बोलण लाग रही है? आड़े रह गया। आड़े क्यों रहेगी? बता, क्यों रोंगी? जवाब दे। बता दे सच इसने। अरे, के चाल रहा है घर में? बाबू, यो तो किम बतांदा कोनी, अर या बार बार न्यू कह सच्चाई बता दे। सच्चाई या है, मैं इसका प्यार हूँ और मेरे पेट में इसका बच्चा है। पागल हो रही है के तू? के बोले है? के बोलण लाग रही है? बोल। बेबे। चुप हो जा। क्या चुप हो जा? अरे बेशरम, बहू घर नै है और तू ये गुल खिलावै है। तन्नै बेरा कितना बड़ा पाप करया है? गलती होगी बाबू मेरे पे। गलती होगी? अरे गलती है के? मेरे घर तै लिकड़ जा, तेरी कोई जगह कोनी इस घर में। बाबू, आराम तै। अर यो घर मेरे नाम है। तेरे नाम है? हाँ। तेरा नाम है, इसका मतलब तू किमे फैसले लेगा? फैसले लेने के लायक हो रहा हूँ मैं। तो गलत फैसला है आपका। तू बीच में ना बोले। क्यों? क्यों ना बोले? तू गलत कर दे तो सही, हम बोलण ते भी गए। अरे कम तै कम इसके बारे में तो सोचा रे। मेरे तो न्यू समझ में ना आती, इतनी क्यां तै सुणे इनकी। ए बेबे, थारे घर नै जा तू, क्यों रोला करा रखा है? मेरे घर में आई हूँ मैं, याड़े रहूंगी इब। तेरा घर है यो? हाँ, मेरा घर है। मेरा घर यो, ब्याही मैं आ रही हूँ। थम चुप हो जाओ इब। चलो, अब अपना काम कर लो, छोड़ो इस बात नै आड़े। काम कर लो? किसी बात करण लग रहे हो आप? तो के करां? या क्यों रहोगी इस घर में? इन्हें इब की काढ आड़े तै। या आड़े रहेगी। क्यों रहेगी? चुप। क्या चुप है? तू भी इसके ले जा सके बाहर नै। बाबू, मैं आपकी इज्जत करूँ हूँ, जिब आपकी सुनूँ हूँ। यही बात मैं कहूँ हूँ, इज्जत करां हाँ जब चुप हाँ। तो क्यां की इज्जत करेगा, हैं? जब तेरी इज्जत होंदी अर तू करणिया होंदा तो आड़े पड़ा रहंदा अपनी भाण के। जब माणस होंदा तो आड़े लिकड़ नी जांदा। हराम का खाण की आदत पड़ रही है ना। तू तो चुप ही रह। तू चुप रह। हाथ लगाने की जरूरत नहीं है। ओए छोरा, बाहर लिकड़ जा मेरे घर तै। कोनी जा, आड़े रहेगा। तन्ने भी रहना है तो आराम तै रह ले, नहीं तू भी इसके गेल जा सके है। आड़े रहूंगी तेरी छाती पे, और मैं भी देखूंगी सारियां ने कुकर रखेगा। या तो न्यूए रहेगी। चल तू आड़े तै गोली हो। किते कोन जा। तू जागा यो। आप गलत कर रहे हो। मन्ने बेरा मैं गलत कर रहा हूँ। मेरी मर्जी मैं करूँगा। मेरी भाण का के होगा फिर? खाई जागी या भी आड़ै रोटी, इसने के कहूँ मैं? ना जीजा, इतने गिरे होड़े कोनी हम। चल बेबे, अपणे घरां चालांगे। आ जा मधु। ना भाई। तू पागल है के बेबे? चाल, इब अपणा आड़ै किमे कोनी। तो बेटा, मेरे बारे में सोच ल्यो, मेरा के होगा? मेरे ती भी उल्टे जवाब देण लग रह्या वो। अर बेटी, तू चली गई ना, यो घर कदे नहीं सुधर सकदा फिर। इब तो थोड़े बहुत चांस है, के बेरा समझा बुझा ल्यां इसने। के समझे था बाबू यो? तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तो बेटा, चिंता क्यूँ करण लाग रही सै? मेरे पे भरोसा सै ना? जी ढाळ मैं कहूँ, वो ढाळ करती रह बस। मौसा, चिंता तो साची है, अर तन्नै जिस ढाळ मेरे ती कही है, मन्नै नू ए करया है सब। पर तू नू तो सोच, मेरे आगे मेरी पूरी जिंदगी पड़ी है। काल नै जब इस बात का किसे नै बेरा पाटेगा, तो मन्नै कौन ओटेगा? कौन मेरे गैल ब्याह करेगा? तू तो इसी बात करण लाग रही सै, जणु मन्नै तेरी जिंदगी की चिंता सै ही कोन्या। तू चिंता मन्ना करै, अपणे घर की बहू बणाऊंगा तन्नै। जो सीढ़ी तू चढ़ण लाग रही सै ना, थोड़ी कसर और रह रही है, मन्नै वे बर्बाद देखणे हैं। बर्बाद करण में तो इब थोड़ा टाइम है मौसा। बर्बाद होण में थोड़ा ही टाइम सै, तू नू लगा ले, इस घर की बहू बणण में भी थोड़ा ही टाइम सै तेरा। बस मेरे दो काम और कर दे, वा तो घर तै लिकड़नी चाहिए, अर वे रोड पे। चिंता ना कर मौसा, नू समझ ले तेरा काम हो ए गया। इतना तो विश्वास है मन्नै तेरे पे। इब तो खरी उतरी सै, आगे भी उतरेगी। उड़ै जी नहीं लगदा, आड़ै तो लाग जा तेरा जी। हाँ, उरे तो लाग जाएगा। नू बताओ मन्नै, कितना टाइम लाग जाएगा इसनै तैयार होण में? जो सही करेंगे तो 15-20 दिन में हो ही जाएगा। ये मिस्त्री छुट्टी भी तो मार जा हैं। हैं? बस तो, तगाजे तै पूरा करवा ले इस घर नै। भीतर चल के देखो एक बार। आ जा। अरे बात सुन। हाँ। रसोई भी उरे करवा दी है, आड़ै की आड़ै। या? हाँ। सही है। तेरे खातर मैं के कोनी करदा रह, तू टेंशन ना ले। इब टेंशन। के करण आई आड़ै? क्यों, मैं आ नहीं सकदी? आ तो सकै है, घर में काम भी तो है। मैं एक बार घर देख लूं। देख ले। जाइयो। आप मेरे गेल नू क्यों करण लाग रहे हो? के कर दिया इसा? और इस तै फालतू के करेगा? मेरे होंदे सुहांदे तन्नै दूसरी ल्याके बिठा दी। देख। आराम तै बात कर एक तो। मेरे पै कोनी होंदी बर्दाश्त। करनी पड़ेगी या तो। फिर इस तै अच्छा तो घेटी में गूंठा दे दे। थारे घर में चली जा, मन्नै कही थी तेरे ताईं। क्यों चली जाऊं म्हारे घरां? तो आड़ै रहेगी तो इस माहौल में रहना पड़ेगा तन्नै। क्यों रहूंगी इस माहौल में? के मैं भाज के बड़ रही हूँ, ब्याही आ रही हूँ? अर तू दूसरी ल्याणिया है कौन? किसने इजाजत दी तेरे तै? हिंदू धर्म में कोनी ये रूल। राख सकै है, तू पढ़ी लिखी कम है ना, ज्यादा तन्नै ज्ञान कोनी। सरकार नै एक रूल और बणा राख्या है, एक लुगाई होंदे हुए आदमी दूसरी लुगाई राख सकै है रिलेशनशिप में। अरे भी नुए रहे मेरे धोरै। के बात? अगर तेरा आड़ै जी नहीं लगदा हो तो तू जा सकै है। जो करण लाग रहे हो, सही करो हो? बिल्कुल सही करूँ हूँ। मेरे जाण तै कोई फर्क ना पड़े। तू ल्याया कुकर था, वो बात याद कर ले। मेरे तो सारी बात याद है। थारे तै एक सहारा दिया था। ठीक है, जब तू नू ही चाहना मैं चली जाऊं, तो मैं चली जाऊंगी। जा। मधु। आई। से कित जाओ हो? बस अपणे घरां जाऊं मौसा। रजनी, कम तै कम तू तो मेरे बारे में सोच ले। इसकी बुद्धि पत्थर पड़ रहे हैं। अर ताम चले जाओगे, इसनै और आजादी मिल जाएगी। मौसा, किमे फायदा कोनी, जो आदमी मन बना ले ना, वो काम करेगा फिर। या बात तन्नै सही कही बेटा, यो ए काम एक पत्नी का हो है, जै या मन बना ले ना, तो सुधर भी सकै है। बाबू, इब के सुधरेगा, जब अगला नू कह चली जा आड़ै तै। उसके कहण तै के हो है, पागल हो रहा है वो। अपने घर के बारे में सोच ले बेटी। के सोचूं बाबू, ब्याही उसके ला रही हूँ, वो ही राख के राजी नहीं तो किसका रहूँ? ये न्यू कहा करें, समय खराब हो ना, उसने शांति तै काट ले ना, वो ही बढ़िया हो है। ना बाबू, बतेरे दिन काट लिए, ये बात जुड़वा लो। मैं हाथ जोड़ूं थारे आगे। ना, समझो बात ने। हम भी आड़े रहना चाहवां। मान ले अक्षय, थोड़े दिन की बात है, कोशिश हम लाग रहे हैं ना, और सारे मिल के प्रयास करांगे तो के बेरा। माफ कर दो, ना रह सकते हम आड़े। रजनी। संदीप है। अक्षय, कित जा है? भाई, सारी बात तो बताई थी, के चाल रहा के नहीं। जावां अपणा घरां। अरे मन्ने बेरा है के चाल रहा है, तू मेरे गेल चाल एक बार, उनकी आंख मैं खोल लूंगा, दूध का दूध और पाणी का पाणी कर दूंगा। भाई, म्हारी बात ना सुणी, तेरी कौन सुणेगा? अरे भाई, मैं तेरी बेइज्जती कोनी होण दूं, तू एक बार मेरे पे विश्वास तो करे। इसा के है संदीप? न्यू कर, ओड़े बताऊंगा के है अर के नहीं। चल। चल बेबे, इसने मेरा सदा साथ दिया है, आज भी साथ देणा चाहो। चल भाई। आजा। राम राम भाई। राम राम भाई। के हो गया? के लड़ माथे ने पकड़ रहा से? बस भाई, घर का नाश हो लिया। ये पछताण तै कोई फायदा से? जो होणा था वो हो लिया। बजरंग कड़े है? आड़े होगा किते न किते। बजरंग रे, ओ बजरंग। राम राम चाचा। राम राम बेटा। देख बेटा, अरे बजरंग, मन्ने न्यू सुणी दुकान बेचे है तू? हाँ, बेचां चाचा। फिर मैं इन्हें ले लूँगा, घर की घर में रह जाएगी भाई, और दो पैसे फालतू भी दे दूँगा, क्या दिक्कत है? बात तो हो रही है मेरी उस तै, सुरेश तै। हाँ, तो नाट दे, कह दे मेरा चाचा लेगा। थम ले लियो। फिर पक्की मान लियो? पक्की है भाई, हमने उसकी पूंजी बरत रखी है, घर की घर में जाण ला रही, दे दे तेरे चाचा ने। बजरंग भाई तो गलत करण लाग रहा है। के बकवास करण लग रहा है? के गलत कर दिया? माणस है ना, थोड़ी बहुत शर्म आवे है। अरे तू तेरी दुश्मनी की भावना न्यू काढण लाग रहा है। के हो गया? तू तेरे भीतर जागे ना, के काले कर रखे हैं। अरे के कर दिया मैंने ऐसा? के कर दिया? ले देख ले। बस मेरे दो काम और कर दे। वा तो घर तै लिकड़नी चाहिए, अर वे रोड पे। चिंता ना कर मौसा, न्यू समझ ले तेरा काम हो ही गया। अरे कुंडू, इतना घटियापन करके और म्हारे धोरे शाणपत करण आ गया, शर्म कोनी आंदी तने? पर वो छोटी सी बात थी दुकान की, तेरे मन में इतना जहर भरया है। तो और के करता मैं? इसकी दुकान के कारण म्हारा धंधा ठप हो गया था, नुकसान होने लग रहा था। म्हारा नाम ना ले, तेरा धंधा तने खुद ने चौपट करया है, ध्यान कोनी दिया था हमने। बाबू, गलती चाचा की कोनी, गलती मेरी ही है। मैं बहक गया था, चाचा ने चाल खेली और मैं इसकी बातां में आ गया। ठीक है बेटा, तू आंधा हो रहा था, तने किम्मे कोनी दिखा था इसके सिवा। अक्षय। कोई ना जी, होगी गलती आप पे भी, सच का बेरा तो पाट गया। तेरा के रह गया इब? लिकड़ आड़े तै। मैं कित लिकड़ूं इब? ब्याह कराओ मेरा फराटे गैल, थम ए नै कही थी। फराटे गैल किस तरह ब्याह करवा दूं तेरा? तेरी तो इज्जत जा रही सै। ब्याह इतना होया, और तो सारे काम हो लिए, कौन ओटेगा तन्ने? क्यों? थम ए ओटोगे अर थम ए नै ये बात कही थी। मेरी जिंदगी बर्बाद होई है तो थारी वजह तै। हाँ तो भूल जाए सपने लेणे, ब्याह के सारे गीत साचे ना होया करे। मैं ना ब्याहूं। बाबू, इतना क्यों गिरण लाग रहे हो? इस सारे में इस बिचारी की के गलती है? यो करया धरया तो तेरा है ना। अगर किमे भुगतना तो तू भुगत, या क्यों? कोई बात कोनी, तू इसने तेरे घर की बहू कोनी बनाना चाहता होगा, पर मैं बनाऊंगा। तेरी करोड़ी गलती का पश्चाताप मैं कर लूंगा। मैं अपनाऊंगा मधु ने। ना फराटा, मेरी गलती करोड़ी है, मैं ही भुगतूंगा इसने। मधु पेट तै है। कौन कह है? मैं कोनी पेट पैट तै, वो तो इसने झूठ बोलण की कही थी। बाबू कहण में भी शर्म आण लाग रही है। जै थोड़ी बहुत इंसानियत है तो अपनी औलाद के गैल आंख मिला के बात कर अर दे मन्ने किसे चीज का जवाब। के हासिल होया? अर फिर जै इनकी दुकान नै तेरे खटक रही थी तो मन्ने कही थी ना मुंह पाड़ के, 1 मिनट में इनका सामान बगा देंदा बाहर ने। अरे है तो भाई किते न किते, यो के करया बाबू तन्ने इन गैल? इतनी नीच हरकत क्यों करी? देख, तेरी आंखां के आगे कै परिवार खत्म होण लाग रहे थे, कै। जै आज भी सच्चाई का ना बेरा पाटदा, तू तो पार उतर गया था, स्वर्ग में चला जांदा फिर। अर तेरी दुकान चाल जांदी तो टोडे झुक जांदे के तेरे? ना बाबू, हराम का खावड़ा तो मैं कह लिकड़ेगा। इतना शर्मिंदा मन्ना करे बेटा। मन्ने बेटा कहण की जरूरत ना है। आज तो मन्ने मधु मेरी घराली मान ली, अर मेरा अपना एक न्यारा घर है। तेरे गैल मेरे कोई ताल्लुकात कोनी। मैं कोनी चाहता इस समाज में मन्ने तेरी औलाद कहवें। बजरंग, समझा ना इसने, होगी गलती, पर्दा पड़ रहा था मेरी आंख्यां पे। कोई बात ना चाचा, यो छो थोड़ी देर का हो है और रिश्ते सदा चालेंगे। फराटा, बात तै किमे कोनी होंदा भाई, कबूल करना पड़ेगा। आखिरी में यो तेरा बाप सै। इस समाज ने अर आप ही ने जो सच्चाई है ना, वो माननी पड़ेगी। और राम राम भाइयों, थमने भी बता द्यां, हाँ, देखो किसे गैल धोखा ना करो, धोखा करोगे तो मैं का लिकड़ेगा। और उसे पे पड़ेगी, जिस तरह कुंडू ने म्हारे गैल धोखा करया है। तो भाई, या तो फराटा की भलमानसी थी, और बदला की भावना में इतना पागल नहीं होना चाहिए कि दूसरा घर बर्बाद कर द्यां। बाकी थम स्टोरी देख ली होगी, थम समझ गए होगे हम के कहना चाहवां हाँ। जय हरियाणा, जय भारत।